छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। नारायण सेवा संस्थान उदयपुर राजस्थान अउ पालीवाल अउ बेरीवाल परिवार बिलासपुर के तत्वाधान म 27 नवंबर ले 3 दिसंबर तक संझा 4 बजे से 7 बजे तक रामा लाइफ सिटी सकरी बिलासपुर म श्रीमद् भागवत कथा के आयोजन करे जाही, जेमा व्यासपीठ पूज्य डॉक्टर संजय कृष्ण सलील जी महाराज रही। ये जानकारी प्रेस वार्ता म बिलासपुर शाखा संयोजक डॉक्टर योगेश कुमार गुप्ता अउ साथी मन दिहिन। ओमन ये भी बताइन कि 1 दिसंबर 2019 के रानी सती मंदिर, रिंग रोड नंबर 2, बिलासपुर करा स्थित अस्पताल म दिव्यांग लइका मन के निशुल्क जांच के संग जरूरतमंद दिव्यांग मन के रजिस्ट्रेशन भी करे जाही, जेकर ले ओमन उदयपुर जाके निशुल्क ऑपरेशन करा सकत हे। संस्थान के सदस्य मन एहू बताइन कि नारायण सेवा संस्थान म इलाज अउ ऑपरेशन बिल्कुल निशुल्क हे, संगे संग मरीज अउ परिजन मन ला निशुल्क रहे अउ भोजन के व्यवस्था भी रहिथे। जी, बता दीजिए, कब है कार्यक्रम, कब से शुरू हो, कहाँ होगा? श्रीमद् भगवत कथा का आयोजन 27 नवंबर 2019 से 3 दिसंबर 2019 तक रामा लाइफ सिटी जैन इंटरनेशनल स्कूल के सामने में आयोजित की गई है। कथाकार व्यासपीठ पर डॉक्टर संजय सलील, जो कि राष्ट्रीय स्तर के भगवताचार्य हैं, वो विराजमान होंगे। और कथा का समय जो है 4 बजे से 7 बजे का समय है। कि नारायण सेवा संस्थान समाज के में व्याप्त दिव्यांगता को दूर करने के लिए विभिन्न प्रकार के कार्यक्रम आयोजित करती है, जिसमें भगवत कार्यक्रम कथा भी आयोजित की जा रही है। इससे प्राप्त धनराशि को हम नारायण सेवा संस्थान में दिव्यांगों के सहायतार्थम उपयोग में लाते हैं। कार्यक्रम के सफल बनाने के लिए हम ऐसे दिव्यांग बंधु जिनको कि ऑपरेशन कराना है अथवा कृत्रिम अंग लगवाना है अथवा कैलिपर्स लगवाना है, इनके पंजीयन के लिए निःशुल्क शिविर का आयोजन कर रहे हैं। ऐसे दिव्यांग पंजीयन जो होंगे, उसको उदयपुर हम भेज करके सीधा उनका इलाज कराएंगे।